के चाले? खेत में जाऊँ हूँ। खेत संभालन तो बापू गया रे। तेरी बुद्धि खराब हो रही है के? मन्ने कही थी सवेरे खेत में जाणा है, जाडे में बता क्यों जाण दिया तन्ने बाबू? नाट नहीं सकै थी तू? तो या छोह मारण आली बात के सै? बाबू चला गया अपनी मर्जी तै, मन्ने तो ना कही अक तू जा बाबू। जाडा हो रहा, किते बुढ़ापा में बीमार हो जाएगा, फिर आप ही नै मुश्किल होगी। तो मन्ने हाथ पकड़ के कोनी काढ़या, आपे गया अपनी मर्जी तै अगला। उल्टी ना बोले। हाथ संभाल लिया तो मार भी दे, कसर के रह रही है? आगै नै मर ले, ना मार भी दूंगा, जा। मान्ने कोनी कहा एक भी मेरा तो, नहीं भूखी जाऊं मैं तो। नैना ए, अक्षय। हाँ माँ, के हो गया? अरे या बहू इब लग पड़ी गाभ्यां में, घेर में कोन जाया? तबीयत खराब माँ उसकी, जुकाम जुकाम सा हो रहा है। इसका तीसरा दिन होया रहा है जुकाम। के करके छोड़ेगी भाई? काम कौन करेगा? वा बहू एकली लाग रही, या कोन जा सकदी। तन्ने तो बेरा है माँ, जाडा टाइम है, हो जा दिक्कत है। मानूं हूँ भाई, दिक्कत एक आधी बार हो भी जावै, वो तो बहाने भरे राखै है काम करण की मारी। क्यां के बहाने भर दिए माँ? इंसान बीमार हो भी जावै, नू ना उसके गेले पड़ जावै। तू बीमार सै, हैं? खागड़ी लाण लानी, सीधी धूण मारने। देख ले, बीमार आदमी के काम है, क्यों करावै है महारानी ढांडी की ढाल। शर्म तो ना आती होगी माँ, तड़के तड़क लड़ाई करवा दी। थम तो बीमार उसने मानो जो जमा ए मर जावै। एक तो कम बोल्या करे, इस जीभ के टाके मरवा लेऊंगा, फालतू बोलण लाग रही। चुपचाप चाल, डांगरां छानी गेरांगे। तेरी माँ तो नुए चाहवै थी। उल्टा हाथ का मारूंगा, माँ तो किमे नहीं कहेगी। न्यूए बोलेगी स्यामी या, इसकी जबान कंट्रोल में कोन्या। जबान तो तेरी भी। आगै नै मर ले। आई चाल के। बांध भी आइए उन डांगरां नै, पाणी प्या के। गेहूं बढ़िया कोन जामे, जिनावरां नै खा लिए। फिर धानां की आल भी तो ना गई है पे। आल तो कोनी गई है, चिड़िया ही कोना उड़दी, मुश्किल तै उड़ा के आया हूँ। तो क्या करां इब, कर्म। बाबू, चाय पियोगे कि रोटी खाओगे? चाय बना दे बेटी एक कप। ठीक सै। इब चाय पी लेगा तो रोटी किस टाइम खाओगा? 11 बज रही हैं, भूख मर जाएगी फिर। अरे मैं भीज गया था आंदे आणी, जाडा चढ़ रहा है, चाय पीऊंगा इब तो। वो इतनी मूली पाड़ के ल्याणी जरूरी थी? अरे डांगर सै अक उननै चराओगा, वो छोटली तो सुड़ सुड़ करे सै, इसको और कर दे जुकाम। किमे तो भुज्जी बन जाएगी, बचेंगी वो संदीप भारती दे दियो। बन जाएगी भुज्जी, रोजाना खावां, जा ए बना दे, चाय पीवेगा यो। ले आऊं मैं। देख ले, बहू किसे भले घरां की आ रही है, आगा आगा हांडे जा काम करदी, कदे भी न्यू कोनी कह, माँ तू उठ के यो काम कर ले। फिर अच्छी ए तो बात सै, काम करदी तन्ने सुहांदी कोनी। बात सुहाण की कोन्या, वा छोटली तो कोनी करदी, मिनट में बहाने भरे सै अर गैड़ खाट में। अरे बालक बुद्धि सै, वा भी सीख जाएगी। मन्ने तो मुश्किल ए लागे है, या ही पिसी रह बेचारी काम में सारा दिन एकली। उसने थोड़ी चिढ़ा दिया कर, भाज भाज के काम करेगी वा। कितना करे बरोला हम वाली वा, बैसली। पाणी ला द्यां के गेहूं में, के बेरा बावड़े जा। देख लियो फिर, पाणी लाण का टाइम हो तो ला आओ। ट्यूबवेल तो लाणा पड़ेगा, नहर तो आ कोन रही। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। कित जा है? भैण जा क्यों था बाबू पर? भैण की टाल कर दे, वो गेहूं कोन जामे, वो बुआ दे। दोबारा? दोबारा ही बोणे पड़ेंगे, किते किते दिखे हैं, 10 मण भी कोनी होवे। बाबू नू कहा गेहूं 20 दिन ती जामे है, के बेरा जामे आवें, देख ले बाट। देख ली बाट, पाछे यो टेम लिकड़ जाएगा, नू कहा करे एक एक दिन की पछेत होया करे। फिर जौ बो द्यां। खावांगे के? क्यां नै बोणे जौ? क्यों भाई? नौकरी लाग्या सरकारी में, नहर महकमा में। अच्छा रे। हाँ। अच्छा रे। खेती बाड़ी का चक्कर में ना पड़ो। अरे पागल जी पे तो फायदा होगा, सूंडवे सांडवे गेरांगे ना तो अपनी। चोरी नहीं करने दूंगा भाई। ठीक सै, ईमानदारी तै नौकरी करनी आपां नै। या सारी दुनिया करण लाग रही रे। दुनिया तो भाड़ में जागी, पर आपां नै अपना कर्म करना है। अरे भाई, नौकरी तो तू ए लाग्या है, हम दोनों तो ठाली हाँ। इब ठाली बैठ के खाओ थम, मैं कमाऊंगा। के बात मारा है। ठीक सै बाबू, मैं बुआ दूंगा फिर आज, है जाऊं। एक नाटते नाटते मानना कोनी किसे की। कर लिया हाँ, इबकाल, इबकाल। देख लो, थारी मर्जी है। आज गाजर से बनाऊंगी। ओए पहलवान। हाँ भाई। हो गया तेरा टाइम? टाइम होण नै मैं कित जा रहा था भाई? सवेरे सुत्ता उठ दिए, डगर जे है बाहर नै, रोटी का टाइम हो है, रोटी कट दिए, फिर धक्के खाण लाग ज्या है। तो के 24 घंटे घर नै पड़्या रहूं, थोड़ी बहुत देर यार दोस्तां में बैठूं कोनी के? बता माँ। माँ के बतावैगी, तेरी नीत हराम हो रही है, कमा के क्यों ना खा ले भाई? तो माँ, तैयारी तो करण लाग रहा हूँ, किते नौकरी मिलेगी जिद्दे। तो वो हनुमान आ रहा है से, उन्नै नौकरी कुकर मिलगी, 1 मिनट में लग गया। तमने पूरी बात का बेरा सै, रपिये 5 लाख भर रखे उनने, जद लग गया वो, तम दे दो 5 लाख, मैं लाग जाऊंगा। तो या बात तो तू खुद सोच नै, गली नापता हांडण लाग रह्या तू, अपणा कमा, कट्ठे कर अर लगा दे पीसे, लाग जा नौकरी। तो उसने के कमा के लाए हैं माँ, घरक्यां नै दिए होंगे, तम भर दो रपिये, मैं लाग जाऊंगा नौकरी। भाई, उनकै तो कमाणिये घणे हैं, रुपयां का जुगाड़ कर दिया। अब माँ बेटा के करां, तू कमांदा कोनी, तन्नै काम लगावां तो तेरा शरीर दुखण लाग ज्या है। तन्नै खुद नै सोचनी चाहिए, समझ गया, घर के बारे में। उरै घर चलाणा मुश्किल हो रह्या है, तू बात बणाण लाग रह्या है, कित तै दे देंगे नोट तन्नै? तो माँ, फार्म तो भरण लाग रहा हूँ मैं, लागूंगा जद लागूंगा नौकरी। परेशान करे के? जब नू कह दी प्राइवेट काम पकड़ ले। किमे जुगाड़ कर ले, ठाली बैठे काम कोनी चले ठीक सै, बड़े बड़े फेल हो ज्या है, अपणी तो गुदड़ी के। नू शुक्र कर इतना पढ़ा दिया, ना तो म्हारा ब्योंत इतना भी ना था। ठीक सै माँ। ठीक सै माँ। ससुरा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। नैना, आजा गोबर गेर के आवांगे, तावली आजा। मैं ना जाती, मन्नै गोबर में तै बास आवै है। कद पीछे बास आण लागी बेबे, अक से नौकरी लागे पीछे? सुहाण तो कोन्या बेबे, तेरी बात तै नू लागै। ए नौकरी लागी उन्नै होए कितने दिन हैं, तेरा आदमी घर नै बैठा मेरा जावै, नू जळै के तू? ए, इसमें जलण आली कौन सी बात सै? मर्द माणस तो बाहर कमाण जाया करै अर घर का काम लुगाई करया करै। ये मैं ना करूँ घर का काम, तू ए आदत डाल ले, मैं तो उसके गेल जाऊंगी। अरे तू तो घणी ए बोलण लागी बेबे, जमा शर्म ना रह रही तेरे। घणी के बोलूं सूं, तेरे तै राह की बात कह दी तो तेरे या भी सुहाण कोन्या। छोटी है, छोटी की ढाल बण के रह ले नैना। मैं छोटी हूँ ना, इसका मतलब नू ना है तू मेरे सर पर चढ़ के नाचेगी। अर मैं तन्नै कहूँ, अपणा काम भी खुद संभाल्या कर, अर आटा खुद पीसिए, मेरा गर्दा चढ़ण लाग गया। जा चली जा, पीस लूंगी, जा। मैं तो जाऊंगी, क्यूकर देख आडी आडी। सही देखूं हूँ, तेरे लक्षण दिखण लागे मन्नै। मैं तो ठीक सूं, अपणे आप नै देख, रोवै हमनै दोनों नै देख के, जळखोरी सी। हाँ। खन्ना रे, ए बोड़िया। राम राम ताऊ। राम राम भाई। हाँ ताऊ, के काम आया? भाई, वो प्लाट आला के करोगे? करणा के है, तम देख लो ताऊ। मैं तो नू चाहूँ भाई, वो प्लाट मेरा नाम सै, मेरा जिंदा जी थारा नाम हो जा। काल नै बाळकां का भरोसा कोनी भाई, पाछै करावें ना करावें। ताऊ जी, आप बड्डे हो, जो करोगे सही करोगे। ठीक सै, तो मैं पटवारी तै बतला ल्यूँ हूँ, वो किस दिन की डेट दे है, उस दिन चाल पड़ांगे। तो एक दो दिन पहला बताइयो ताऊ, रजिस्ट्री का जो खर्चा लगेगा ना, तो पीसे पासे इकट्ठे करने पड़ेंगे। अरे पीसे आली कोई बात कोनी, जै नहीं बणे, मन्नै बता दियो, मैं दे दूंगा, मेरे तै पाछे दे ही जाइयो। ठीक है ताऊ। वो तेरा काम आला के रहा, बण्या के नहीं? काम आला तो ताऊ पीस्यां पे बात सै। नूने ए डंडा दे राखे घर के, नौकरी कोन करदा, नौकरी कोन करदा। भाई, आदमी ठेल हो ना, जब्बे दिए पीसे, आजकल भरोसा कोनी किसे का भी। ताऊ जी, आप ही करवा सको हो इसका काम भी हो। ए बोड़िया, प्राइवेट काम में के पीसे लाग्या करें? फिर आजकल बेरा कोनी के के चलन चाल पड़े हो। या तो है, मैं तो नू सोचूं थी सरकारी नौकरी लाग जा, पर इसनै प्राइवेट ना मिल रही। कोई बात ना, और किमे काम धंधा कर ले, दुकान दुकान कर ले आड़े। देखूं ताऊ, कोई काम मिला तो सुथरा ढंग का। ठीक सै, बता दूं, हैं? चलो ठीक है ताऊ, आ जाओ, चाह तो पी जियो ताऊ। फेर पीऊंगा बेटा, मन्नै एक काम और सै, उड़ै जाके आणा है। चलो देख लो फिर, जैसा आपनै अच्छा लगे। माए। हाँ भाई, आ गया के? के करण लाग रही थी? रोटी पोऊं थी। हाँ, रोटी पोऊं तो फिर या के करे है? कपड़े तह करूँ थी। ठीक सै। ले माँ। मैं क्या करूँगी बेटा, तेरा बाबू नै बुला, उसनै दे, उसका हक सै पहली तनख्वाह का। बाबू, ले बाबू, तनख्वाह आई मेरी। अच्छा, ले। मैं क्या करूँगी? अब पकड़ तो। छोरे की पहली तनख्वाह आई है, अर सारे सोण करांगे, चाहे सारी तनख्वाह लाग जाओ। 1100 रुपये तो बाबा के काढ दे, अर 1000 रुपया का उस छोरी का सूट ल्या दे। एक एक सूट थारा तीनुआं का ल्याइयो। सूट तो ले आऊंगी, वो गौशाला के भूल गए, उसके कोन काढणे? उसके तो पहला सै। ठीक सै, सारा निपटा दिए। ठीक सै तो, एक बार धर दूँ पीसा नै, रोटी घाल दूँ मैं, ठीक है बेटा? ठीक सै माँ। क्यों सुणूं मैं किसे की, जब मेरी समझ आती नहीं। हाँ, चली जाऊंगी, थम तो चाहो ए नू हो। सही चाहूँ हूँ, उल्टी बात करण लाग रही। क्या बात होगी? नू कड़ै बैग ठा लिया तन्नै यो? अपणे घरां जाऊँ हूँ। क्यां तै? नू कह है, मन्नै दे वो रकम ल्याके, तेरी माँ तै क्यों दे दी? कदे गौशाला में दो, किते दो और। तो पहले बतेरी दे ली माँ तै। मैं तेरे छे धरूंगा, फालतू ना बोले। मेरे तो धरे दोगे, अपनी माँ नै समझाओ ना, जब बेर लागे। आई चुप हो जा। डट जा। सुणे करे किसे की? हाथ ठाण लाग रहा, शर्म कोनी आंदी? मन्नै तो सुनाओ शर्म। शर्म ना आती मन्नै, भिखारण समझो मन्नै इस घर की। ब्याह करके ल्या रहा, भजा कर ल्या रहा, सूट भी जो तेरी माँ दुआवैगी मन्नै। तो फिर के हो गया? माँ है, बड्डे है घर में ये, इन्हें के चालेगी? तो माँ की चालेगी तो म्हारी कद चालेगी? हम कमा कमा बुड्ढे हो लिए। ए बोड़िया, या तेरी जमा गलत बात सै, तै भी सुधर जा रे, जमा बेशरम हो लिया। मन्नै के गलती कर दी भाई, हैं? उल्टी बात तो या करण लाग रही, इसने तो कहंदे कोन था मैं। तो अक्से तू ए चुप हो जा, या ना मान रही तो तू समझ ले। भाभी, मैं तो चुप्पे था, या रामायण करे भीतर जाके। तो कोई बात ना भाई, मेरी गलती होगी, मन्नै वो पीसे हाथ में पकड़ लिए, आगे तो इसने दे दिया करिए तनख्वाह। तेरी क्यों गलती है? गलती तो इसकी है, घर में बड्डी तू है, तन्ने मिलेंगे रुपये। भाई, तेरी माँ ठीक कह है। ए बेटी, हाथ जुड़वा ले, घर छोड़ के ना जा, आगे तनख्वाह तन्ने देगा यो, जा भीतर नै हो ले। चाल, छोटी छोटी बातां पै कलेश कर लेगी। तेरे भी घणे हाथ चालण लागे हैं। तम इन्हें सर पर चढ़ाओ बाबू। भाई, सारे सर पर चढ़ रहे हैं, हट दो। इस कलेश तै तो बढ़िया है अपणा चुप रहा करे। क्यों मेरा नाम बदनाम करवाओ सै, अक सासू रांड कर रही है। बिना बात का कलेश है तो, ठीक है। तो कित ले जाएगी तनख्वाह नै या? आड़े देगी। चाय बना दे थोड़ी। बता संदीप, किस तरह आणे होए? जी, मैं तो एक काम आया था। बोल। अक्षय की आरटीआई लगवाणी है। क्यां तै? वो तो सागी ताऊ का छोरा है। सागी ताऊ का छोरा बेशक हो, ये दुश्मन बण रहा हमारा। हम उन ती किमे कहंदे कोनी, फिर भी हम इनसे दिन ला रहे हैं। तू नू बता, वो नौकरी लाग गया, तेरा के दिक्कत हो रही है भाई? दिक्कत तो मेरा साच्ची हो रही जी, कोई गरीब माणस लाग जा मेरा भाई बरगा, वो तो रुपया में लाग गया है। किसी बात करे है संदीप, मन्नै तो नू सुणी है वो टेस्ट क्लियर करके लाग गया है। किसी बात करो जी, कड़ै क्लियर है, कह कह कड़ै उसने ढंग से आंदे कोनी, के बेरा कौन बालक बिठाया होगा जब पास होया है। तू नू बता, मेरे तै के चाहो है? मैं या चाहूँ जी, उसकी आरटीआई लगवा दो, नौकरी भी चली जावे और जेल में भी जावे। ठीक सै भाई संदीप, मैं कर दूंगा यो काम, लेकिन मेरा नाम बीच में नहीं आणा चाहिए। जी, किते भी नू कोनी आओगा, उनका बटेऊ नै यो काम करया है। और कितना खर्चा लागो, मन्नै बता दियो, यो खर्चा मैं पुगाऊंगा। ठीक सै, तो कोर्ट में आ जाइए तू। कद आणा है, और बता दो। बता दूंगा फोन करके मैं। ठीक सै। आप पागल हो रहे हो जी, क्यों किसे की चढ़ती बेल काटो हो? मन्नै कौन सी चढ़ती बेल काट दी? तेरा भाई न्यूंदा लेके आया है, घालना तो पड़ेगा। तो जी, आप नाट भी सको थे, इसका के है? तू नू बता, मेरे दो आने बच जाएंगे, तेरा कोई दिक्कत सै? किमे दे के जागा रपिये अपणे ती। देखो जी, मन्नै तो यो गलत ही लागे है, आगे आपकी मर्जी है। अरे मर्जी किसी बात सै, अगला सही लाग रहा होगा तो नौकरी बच जाएगी, नहीं चली जाएगी। तू टेंशन क्यां तै ले रही इतनी? मैं के टेंशन लेऊं थी जी, देख लियो आप कदे किमे गलत हो जा। ठीक सै, घणी भड़क ना ले तू, जा रोटी पाणी बणा ले। ठीक है। नैना। काकी नमस्ते। नमस्ते। आए, काल मैं थारी ऊंची ऊंची आवाज सुणू थी, के बात, लड़ाई हो रही थी के थारे? हाँ काकी। बेटी, मन्नै तो सारा बेरा है, या थारी जो बड्डी बहू है ना, या अक्षय का और तेरा मन पड़वा देगी। बावली हो रही है, तू अक्षय गेल्या लड़े, अपणा घर बसा नै। या क्यों मन पड़वाओगी काकी, इसका के रोल सै? ए बावली रहेगी तू तो, क्यों ढके ढोल उघड़वा है बेटी? तेरा आण तै पहला अक्षय का इस बड्डी बहू का था किमे। अरे इब तू आगी, इसका के बर्दाश्त है? तन्नै तो नीचे राखणा चाहवै है या, अर अक्षय नै अपणे काबू में राखणा चाहवै है या। तू समझदार है बेटी, अक्षय गैल लड़्या ना कर, उसनै अपणे बळ कर, तू फायदा में रहोगी। ठीक है काकी, इब आगी मेरे समझ में कि कि मन्ने के करना है। और जिक्र ना करिए किसे का आगे कि मन्ने बताई है तेरे ते। ना काकी, मैं किसे ते ना बताऊं, तू तो मेरा भला ए चाहवे है, जब ए तो मेरे ते बताण आई, ना कोई और ना आती। और के बेटी, थमने तो मैं अपना ही समझूं हूँ, और तू तो ऊँ भी भोली डोली है, मखा तन्ने मैं नहीं समझाऊंगी तो कौन समझाऊंगा? बिन आई मैं मरवा दे। कर ले काम, नहीं वार हुआ। निर्भाग लुगाई हो सै। के बात, रोटी राटी खा ली के? पेड़ सा हो रहा कुछ। रोटी कड़े खाऊं ताई, तू आई है घाल के देगी। क्यों, थारी भाभी ने घाल के ना दी? भाभी तो सुमित और के जा रही है। अच्छा ठीक, जब ए मेरी बूझ हो रही है, ना तो लाडली भाभी के हाथ तै खावै रे। तेरा दिमाग दुमाग चल रहा है, के बात करण लाग री तू आज? क्यों, गलत के कह दी? सही ए कहूँ हूँ। तेरी लाडली भाभी जो है, उस बिना तो रोटी भावै भी कोन्या। कड़े बोलै है तू, लाग री भाभी भाभी, चुपचाप जाके रोटी घाल ल्या। उससे भी घलवा लिए नै, इब आ जाए, आच्छी तो तन्ने वहां लागै। मैं तेरा हिस्सा मारूंगा, मैं ना देखी बोलूं के हूँ, बेशरम किते की, करे के जाओ तू। मैं तो नू कहूँ हूँ, सारी चीजां में उसने मेरे बराबर ना राख्या करो कि मेरा सामान ल्याओ तो गेल उसका भी ल्याओ, मन्ने बुरा लागे है। बहुत हो गया, वो मैं देखूं मन्ने के करना के नहीं। तो उसका भी तो आदमी है, करेगा उसका खुद। तो मेरा भाई हो, इसे घर के सदस्य हैं वे भी। इतना दिमाग ना लगाया करे। जा, घाल ले रोटी। 18 है तो। 6000 कम है, एक दो दिन में दे दूंगा। तो यार, तू तो ब्याज ब्याज देण लाग रहा है, किमे पूंजी में तो घटा। के घटावां यार, बस करड़ा काम है। रुपये इतने लागे नौकरी के, तनख्वाह किमे सही कोनी। भाई, सरकारी वाला ठप्पा भी तो चाहिए था ना फिर। ठीक सै भाई, सोची किमे थी, बन गई किमे। भाई, ये डी ग्रुप में, नहर महकमा में इतनी तनख्वाह है, काम काम चल रहा है बस। चलो, तेरे देंगे भाई जी, कितने दें। भाई, करिए जुगाड़ तावड़ा, हाँ, ठीक सै? बिल्कुल भाई। केपी, रुकिए। हाँ भाई। इसने ही पीसे ठा रखे तेरे पे? अरे पीसे के ठा रखे, तो फंस रहे सै भूंडी ढाल। फंस रहा है? हाँ, वो अक्षय नौकरी लग गया था, उस खातर लिए थे। अक्षय पीसे दे के नौकरी लग गया है? आजकल फ्री में कौन लागे, बावला हो रहा। अच्छा रे। और के? ये भाई बात सब ब्याज ब्याज में शायद पूछा है मेरे पे तो भाई, पूंजी तो नुक्के ही ना पड़ी, इतने दिन हो गए। फिर अक्षय की नौकरी वाले रुपये कड़ जाओ भाई। भाई इन बात का तो इन्हें ना बेरा, मन्ने तो के लेना, अपनी तो भाई ब्याज दे जा हैं, अपना कलम तार दे हैं बस। फार्म फुर्म तो मन्ने ही भर रखे हैं भाई नौकरी के। भाई तो तू देख, पीसे तन्ने चाहिए तो तू ले जाइए। चलो भाई, करांगे याद फिर। बता दिए, ठीक सै? ठीक है भाई। एक पर्स और लिया थी, इतनी तावड़ मचा दी, पर्स भी ना लिया, यो खराब हो गया। पर्स ले। हाँ भाई अक्षय, कै रुपये दे के लग गया? क्यों फालतू बात करे आ रहा है? रुपये दे के तू लाग जा, बेरा पाट जाएगा तने। सोचा तो मैं भी न्यू ए करदा, तू अपनी मेहनत ते लग गया है, लेकिन मन्ने आज बेरा पाट्या है, तू रुपये दे के लग गया है। कौन सुसरा कह या बात है, रुपये दे के लग गया हूँ मैं? दूसरे की तो मैं भी कोन मानूं भाई, तेरा खुद का भाई ये कहण लग रहा है, अक्षय की नौकरी का ब्याज मैं भरूँ। क्यों फालतू बात करे है, वो क्यों कहूगा, उसे सारा बेरा है। जा तू कर ले अपना काम। ठीक सै भाई, फालतू भी मैं करूँ बात। उसने क्यों बजाओ हो? किसे पै आँख बंद करके भरोसा नहीं करना चाहिए। किमे बात चाल रही है, जब तो अगला कह था ना, इसका के दिमाग चाले है। असली बात का तन्ने भी ना बेरा, इसने फार्म भर रखा था, यो रह गया सुसरा, ज्यादा रोवे है। तो तेरे भाई तै जिक्रा तो करके देख ले, काल नै और उड़ावैगा यो। इसका तो मुंह बंद करण जोगा हो जाएगा। आ जा घर नै वे, आड़े बूझ लूं सब तै। बुखार तो नहीं हो गया है? बुखार कोनी, मेरे बस सत सा लिकड़ रहा है, बीपी लो पावैगा। फिर नमक और चीनी का घोल लेके आऊं? कॉफी बना ल्या नै। पूछ लो ना थारे भाई तै। तेरा दिमाग दुमाग खराब हो रहा है के? पीछे ले बार समझाई थी ना। फिर पूछण में के जावे एक बारी। भीतर नै हो ले। तो पूछ के तो देखो। अगर मत ले। नैना ए। एक बार 200 रुपये दे नै, सिलाई आले के दे के आऊंगी, तेरे जेठ पै सैं कोनी। क्यों? तेरा खसम तो रपिये आला है, उससे पै ले लेती। नू क्यां तै बोलै तू, जै रपिये नहीं देणे तो साफ साफ नाट दे। तो मन्ने के गलत कह दी? तेरा खसम ए कहता हांडै दुनिया आगे के मन्ने अक्षय रुपये दे के लगवाया है, इब उस धोरै 200 रुपये भी कोन्या। हमने किसे तै किमे ना कही बेबे, बिना बात का फितूर पाल रही तू अपने दिमाग में। अक लड़ाई करण का बहाना चाहिए तन्ने मेरी गेल। मन्ने कोए बहाना ना चाहिए, लड़ाई करण के काम तो तुम खुद करो हो। के कर दिया हमने? आगा आगा तो नौकरानी ढाल तेरा काम करण लाग रही हूँ, फेर भी तेरा रोणा पड़ रहा है। रोणा तो थारा पड़ रहा है, उस खन्ना तै जाके पूछ, के कही है जेठ जी ने उससे। ए बेबे, कूणिया लग के हाथ जुड़वा ले, बिना बात बदनाम ना करो हमने। तन्ने भी बेरा तेरा जेठ जिसा सै, इसे गलत काम ना करे वो। तुम गलत ए काम तो करो हो, के अच्छी कर दी तुमने हमारे गेल? मैं नू कहूँ चुप हो जा, चोंचना बंद कर ले। क्यों हो जूं चुप है? मेहनत तै लाग रहा है मेरा आदमी, ना कि तुमने रुपये दिए। के लोग दुनिया के कहते हांडो, ब्याज में जावैं सारे रुपये। क्यां के ब्याज में जावैं हैं? घणी बोलण लाग रही है नैना, बाहर की बकाइयां मन्ने आवै, अपना घर मत उजाड़े। मैं ना आती बाहर की बकाइयां में, बदनामी करोगे तो सुनोगे। चली जा इब। जो तन्ने समझणा समझ ले, इब सफाई ना दूं मैं। ना देवे सफाई। देखिए ना किते की, कर दिया दिमाग खराब। मूली पाड़ूं थी, मूली भी ना पाड़न दी। तन्ने गलती करी, उस टाइम बात बताणी थी, इब भार्या पड़गी। तो बाबू, मैं नू सोचूं था, क्यों खामखा गाम में दो दो करी भाई, पीसां में लग गया है। और इसने अक्षय ने भी चिंता हुआ रे। इब सबने चिंता होगी ने। तो मन्ने के बेरा था बाबू नू बनेगी। इब कह दे खुल के, भाई मन्ने दे रखे हैं और सारे मिलके तारांगे। ठीक सै तो फिर कह दियो। इब भी मैं कह दूं। फिर के हो जाएगा, थम कह दोगे तो? ठीक सै, कह दूंगा। अक्षय रे। क्या है बाबू? बजरंग ने तेरी नौकरी खातर 4 लाख रुपये लिए थे और वो तार भाई। बाबू, मन्ने नौकरी लाग्या नै कितने दिन हो गए, इब या नई बात कित तै चाल के आएगी? भाई, नई बात नै तो जाणे दे, मन्ने तो पहला ही बेरा था उसके रुपये देणे हैं। बाबू, हम ना देवां रुपये, और झूठे रुपये कौन देण लागे नू? ये झूठे कड़े हैं? बाबू, नू तो ले ले चाहे 100 बार रुपये, पर झूठ बोल के मैं ना दूं। अक्षय रुपये दे के लाग्या था, या बात तो म्हारे तै कोनी बताई। तो माँ, सच बात हो तो बताई जावे, झूठ सै, रुपये खाण के मारे करे हैं। हम भी खाण के मारे करे हैं, बजरंग नाट गया था, नू बोला जिक्रा ना करिए। फिर ये बात के लकोण की होया करें, घर में तो बताणी चाहिए। बाबू, मन्ने भी ना बेरा इन बातां का तो। साफ दिखे बाबू, लालच आ रहा भाई के, और किमे कोनी। अक्षय, घणा ना बोले तू, के लालच आ गया? दिखता कोनी बात के चल रही है? तो कौन सी गिन्नी गिणवा दी तन्ने उसती? कोशिश तो करे रहे हो। इब ये खुंड बाजण के काम हो गए इनके, हैं? वो कह मन्ने रुपये दिए हैं, यो नाटै सै, बता के करेगा इब? मैं एक चमन्नी कोनी दूं, चल। क्यां तै कोनी दे भाई? ना दे बाबू, रोब तो ही ना रहा है। इब तो ये रुपये दे दूं हूँ, आगे तै कोई किमे काम करे ना तो जिक्रा जरूर करिए। क्यों दे दोगे रुपये? रुपये के पेड़ पर लागे, तोड़ तोड़ दे जाओगे? जै इसे रुपये लेणे थे तो पहले बतावैं के मन्ने रुपये भर रखे भाई। ए बहू, क्यां तै इतनी ऊंची ऊंची बोले है? दूर तै आवाज जा है, चुप हो जा ने। चुप कुकर हो जाएगी? रुपये देणे दिखे नौकरी के, और ऊंची बोले तो रुपये देण की टाल ना होवे, दइए सरेगा। ए भाभी, मैं के नाटू हूँ, हाँ तो भरण लाग रहा। हाँ, तू क्यों नाटेगा? तेरी तो लाडली भाभी है, तन्ने किसके बिना सरेगी? मैं नू कहूँ चुप हो जा, नहीं आड़े जिंदा गाड़ दूंगी तन्ने। घणी बोली है। चुप तो तू हो जा, शर्म आनी चाहिए तन्ने। घर उजाड़न लाग रही म्हारा। ए नैना, ए बहू। ए वो, क्यों घर का जुलूस काढण लाग रही हो? गंदा बोलण लाग रही, थारी आंखें सामी आ। तू है गंदी, काकी, बोलती क्यों तो कोनी? तेरा दिमाग खराब हो रहा है के? मारूंगा सुसरी का। के सिर पाको भाई, थारी लुगाई ए काबू की कोनी थारे, क्यों पंचायत करे बैठा है? मैं क्यूकर काबू में रहूं माँ? काबू में तो इस चल्ला ने कर रखा है। ए नैना। भाई रुक जा तू। मैं शर्म कोनी तेरे तो, चुप कोनी रह जाके? चुप करे लूं काकी चुप। इब तू क्यां तै ना बोलती, बताई ना सबने सच, के सच के है? के है सच है? मन्ने तेरे ते के कही थी, अपना आदमी तो बना के राख ले, नू लड़ाई नहीं करा करे, तू तो घर उजाड़न पै आगी। काकी, मैं कितने दिन इस बात ने सहन करूं? ये देवर भाभी गलत रहेंगे और मैं इनके देखती जाऊं? बोल काकी, तन्ने ही तो बताई थी मेरे ते सारी सच्चाई। ये बताई इन सब ते भी। के कहे चाची या? भाई, मन्ने किमे कोनी कही, मैं तो समझाऊं थी। मखा मिल के रहना चाहिए भाई परिवार में। ये तो कूड़े फूकणी न्यू समझाया करे के। तन्ने तो आग लगा दी म्हारे ढूंढ में, बेशरम है। भाभी, मेरी माँ तै किमे ना कह दिए, नहीं तेरी गुडिया ही तोड़ दूंगा। ओ, तै भी बोलण जोगा है। अक्षय की आरटीआई लगवाण मेरे धोरै गया था। वो तो भला हो तेरी भाण का, जो मेरी आंख खोल दी अर मेरे ती समझा दिया, मन्नै आरटीआई लगाई कोनी। रिश्तेदार है, इनने के कहे हैं, ये तो चाचा के हैं। सागी भाई रुपये खाण लाग रहे, किसने के कह दूं? ओ अक्षय, क्यां के रुपये खा लिए तेरे? अर तू बताओ थारे नौकरी आले। तो वा कौन सी झूठ सै? मन्नै खुद रुपये देंदा देख्या केपी ताई ब्याज के। अर या बात भी भाई ने कोनी बताई, खुद केपी ने बताई थी मेरे ती। कोई बात ना अक्षय, रहण दे तू रुपये देण नै, कर दूंगा मैं जुगाड़। तो भाई मैं तो न्यू सोचूं था, मैं अपनी मेहनत तै लाग्या हूँ, तन्नै कदी जिक्रा भी ना करया। तन्नै किसे विश्वास कोनी, बाप झूठा लागे तन्नै, भाई झूठा लागे। तो बाबू तन्नै बेरा है, या चाची की बात में आगी, या मेरे कान भरया करती, थोड़ी बहुत या बात मेरे आगे आई तो मेरे मन में पाप आ गया। आए बुढ़िया, हमने थारा के भला कोनी करया? मन्नै खुद ने थारी जमीन तरवाई, मखा काल ने बाळकां मन फिर जा, अर थाम म्हारे गेल यो करण लाग रहे हो। के गुण स्यान है इसका, खड़ी होगी बाडा घूंघट ताण के। माँ, जब स्यान कराड़ा गाय दिया, फिर किसा स्यान? अपनी मर्जी तै दी आप ही ने। भाई, मन्नै माफ कर दे, बहुत गलत समझ रहा था मैं। भाई, यो पीसा चीज इसी है कि बेरा किसका मन में पाप ले दे, लेकिन अपणे विश्वास राखणा जरूरी है भाई, नहीं तो तीसरे फायदा ठा जाया करें। सारी गलती मेरी है भाई। ना, कोई बात कोनी, या सीख भी जाए तो बणाई है भाई। रोटी हजम होणी जरूरी हो जाए दूसरे की, हैं? समझ ले, आगी होगी अकल इब तो। और हूँ भाई भाई करे जाएंगे, आज टालू का नाम है मेरे। बस ठीक सै। राम राम दोस्तों, देखो म्हारा तो सारी समझ में आ गई है, तो थारे ती बता दें आज, हंसदा खेलदा परिवार हो है, तो कोई भी पड़ोसी हो है या उसके भाई बंधु हो हैं, उनका बर्दाश्त कोनी होंदी। इस कहाणी में हमने या दिखाणे की कोशिश करी है, क्योंकि म्हारा घर सही था, हम संदीप होर की मदद भी करां थे, फिर भी इनने के चाह्या, इन घर का नाश हो। आरटीआई लगाऊं भाई, चाची है, इसने ये बहू भड़काई है, इनका घर किस तरह पाटै। लेकिन भाई, आखिरी में सच्चाई आवै है, तो इसे काम ना करो। हम के कहणा चाहवां, हाँ, थम समझ गए होगे अभी तो। घणा के कहणा है भाई। जय हरियाणा, जय भारत।